ए दे फेर पानी ह शुरू हो गे, सिटिर साटर गिरे गे। ठंडा लगत ना? हाँ। अब 1 घंटा हो गे ना, चप्पल ला भुला गे हूँ दीदी। मैं लात हूँ। जा ले आ जल्दी कर। हंसिया ला अपन लाए हस का? हाँ। संगवारी हो, हमर डहर बहुत पानी गिरत हे, अउ पानी गिरे से पहिली बारी ला नींद डार बोले रहे पहू ला, त ओह गे रहिस बेचारी ह, अउ अचानक पानी गिरे के चालू हो गे, पानी गिरत म ओह नींदत हे, देखा ओदे। पानी गिरत म ओह कमावत हे, बुखार उखार पकड़ लिही त लेना के देना हो जाही संगवारी हो। जात महूँ भाई, का करव। कति कोती हस? कति डहार हस? ओ देखा संगवारी हो, पानी गिरत म देखो, अरे मोर छाता ल देखत हे, टप टप चुहत हे। पानी गिरत हे, बस कर भाई, के हो गे। ये अतका निंदा गे संगवारी हो, ये अतका बचे हे जीवन हे दे। देखा, चिखला ल देखा दे, पानी टप टप चुहत हे ना। ये लाटा पकड़त हे मोर जूता चप्पल म। अम्मा के बारे में बोलबो त अम्मा बुरा मान जाही। अम्मा ला कहत हँव भैया, हमन ला निंदव, तुमन ह, मैं जात हँव कहिके चल दिस, हमन ला चल नहीं किहिस, कहत हँव। अपन तबियत खराब हो जाही, चल दिस। अहू पानी लाजे गिरना रहिस हे का? निंदा जाही कहत रहेन। जाबो धुन हमू मन ह। मोर चप्पल म लाटा पकड़ लिस। बोल तो एहम करे हस बइठा नहीं कौन पूरा वो तो चप्पल तो अधर हो गई। कार में बंधाए दे। हाँ। निंदावत अच्छा हवय, मगर ए पानी गिरत हे। पानी कहूँ 1 घंटा नहीं गिरतिस ना, ते आधा बारी पूरा हो जातिस ना, तब हो चंदका चंदका आधा हो ही गई। कल म पूरा हो जाही 1 घंटा म। हाँ। मैं जात हूँ भाई। चल कहत हँव त नहीं मानत हे संगवारी हो, अब मैं का कर सकत हँव बताओ। मत नींद, आ जा बोलत हँव तबो नहीं मानत हे। देखो अतना पानी गिरत हे तबो ले ओह नींद नहीं छोड़े। तबियत ह लेना के देना हो जाही नहीं, तहन 10 दिन ला खटिया म पड़े रही, तब समझ म आही एला। ऐसे बात हे संगवारी हो, कमाबो नहीं त काला खाबो वाले सिस्टम हे, है ना? देख ला पानी गिरत म ओह। हाँ, का हो गे? हाँ। अभी एक आध घंटा नींदहूँ कहत हे, बता, अतका पानी गिरत हे, चिखला माटी म सनाही, अउ पानी गिरत म तो नहाई डरी जादा, तब बोले नींदे नहीं छोड़े, देखा ओदे। आ जा, बुखार उखार पकड़ लिही। हाँ, नहीं मानत हे। अभी नींदहूँ च मन भर कहत हे। नींद भाई, हम का करबो, 10 दिन ला खटिया म परे रहिबे। नहीं नींदहूँ त सब्जी नहीं होही, अउ सब्जी के भाव बढ़त हे, आसमान ला छुअत हे संगवारी हो, ऐसे कहत हे। त घर के बारी म थोड़ा बहुत सब्जी हो जाही, त खाए के पूर्ति हो जाही कहिके ओह नींदत हे, सब्जी लगाहूँ कहिके। भांटा, मुरई, पताल, टमाटर सब लगाही। पानी बढ़ गे, जल्दी आ जा। पानी गिरत म मैं खड़े हूँ छाता धर के, अउ बुलावत हूँ, आवत नहीं हे। ओए, आजा, पानी गिरत हे। जय जोहार संगवारी हो, हमन ह एदे बाड़ी ला निंदत रहेन संगवारी हो, एदे निंदा गे हे, अउ कल म पूरा हो जही, त कचरा मन ला एदे हमन फेंके हन, अउ मोर जेठानी अभीचे गिस हवय घर तरफ, काबर के लइका रोवत रहिस हवय त, अउ एदे हमर देरानी दोनों हमन ह फेंकत हवन कचरा ला, त ओदे थोड़ा सा बचे रहिस तेला फेंकत हवय। त आए रहिस एक झन ह, त मुंह फुला के चल दिसे संगवारी हो। त एदे हमन ह दोनों झन एदे फेंके हन कचरा ला। अउ एदे एक ठा आलू पिछले बार लगाए रहेन, तेन ह बचे रहिस हवय, तेन ह जाम गे हे आलू ह हमर, एकेच पेड़ हवय अउ। मैं टमाटर ही खात नो है। अब चली त? चल। कैसे लगिस आज काम करके पानी म? कैसे लगी? चल ना दीदी, हम नहाबो, सब ला फेंक डरेन, अउ निंदा गे, अब कल निंदबो। हाँ। नहाबो, फेर पानी चालू अउ हो जाही, अभिन छोड़े हवय। हाँ, चल ना। चा। अउ ठौंके हमन ह नींदे ल बइठे हन संगवारी हो, ए ददा मोर पैर हो जा गए दे। तो संगवारी हो, पानी ये दे देखव, अभी गिरिस हवय, नींदत रहेन त, अउ अभीचे ये दे जस्ट नींदे ल बंद करे हन, तहाँ पानी छोड़ दिस। अब फेर टिपिक टापक होवत हे, गिरही, त अभी हमन ह जावत हन संगवारी हो, नहाबो, ओखर बाद तहाँ फेर लगाबो कल जुहर बीजा मन ला, अउ नहाबो, तहाँ खाना उना खाबो, है ना। ए दे फेर पानी ह शुरू हो गे, सिटिर साटर गिरे गे। ठंडा लगत ना? हाँ। अब 1 घंटा हो गे ना, चप्पल ला भुला गे हूँ दीदी। मैं ला आता हूँ। जा ले आ जल्दी कर। हंसिया ला अपन लाए हस का? हाँ। हर्षित ह मोर चप्पल ला लाए रहिस हवय, मैं ह छोड़ के आए हूँ। मोर जूता म पूरा लेटे लेटा हो गे रहिस हवय, ए दे। निकाले हवं एक पुरुत के, पूरा जम गे रहिस सैंडल कस। अच्छा दिखत हवय ना, बाड़ी ह साफ होइस तय मिल ली। ए दे मोर चप्पल लेटे लेटा हो गे हे। तोर ले ज्यादा मोर में रहिस हवय। सैंडल बन गे रहिस हवय मोर ह पूरा। अउ निकाले हवं आधा ला। देख, ओतका ह अलग दिखत हवय, भारत के नक्शा बन गे रहय तइसे ना। हाँ।